बोलो मन सकरा हरे हरे बोला बोलो मन सकरा हरे हरे बोला आनंदे हरे हरे देवी सरस्वती भाष्यं ततो जयमुदीरयते मुखं करोति वाचालं गङ्गुलं हयते गिरिं यत् कृपातमहं वन्दे परमानन्दं माधवं परमानन्दं माधवं ॐ वेदनाय जय ओम गणेशाय नमो नमः जय तो जय देवा प्रभु लंबोदर तते सुमरण दे जन्म दे हमारा तुहि सर्वसिद्धंकर अटुआ देशाते तोते आराधना करी देवता गण जे देवे